हो, हो, आगे। ताली, ताली, एक, ताली, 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 ताली। इही मन वइसना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो? आशा उम्मीद है अपन मस्त हो, स्वस्थ हो और अपन अपन लाइफ में जबरदस्त हो संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो कि आज हमर गांव में हरेली, और हमर गांव में नहीं, पूरा छत्तीसगढ़ में आज हरेली के पावन त्योहार मनाए जाथे। और छत्तीसगढ़ी में हमर लोक संस्कृति, जो पारंपरिक खेल है, ओला कहीं ना कहीं हमन भूलत जात हन, जेकर उजागर खातिर आज हमर गांव में छत्तीसगढ़ी ओलंपिक खेल, कबड्डी या खो या तो फिर गेड़ी या तो फिर ऐसे कुछ प्रतियोगिता होत हे, जेन हमर गांव में होत हे। तो ये आप मन ला शेयर करे के कोशिश करूँ, तो आप मन वीडियो में लास्ट तक के बने रहू। और हमर गांव में किसन प्रकार के, मतलब, हरेली और त्योहार ला मनात हन, तेला आप मन ला दिखाए के कोशिश करूँ, तो वीडियो में लास्ट तक के बनू। और चैनल में नवा हो, चैनल ला सब्सक्राइब कर लू और वीडियो अच्छा लगी तो वीडियो लाइक कर दू संगवारी। तो आप मन ला दिखाए के कोशिश करूँ मैं यहाँ। तो ये तरफ संगवारी हो, चालू हो चुके हे हमर गांव में जेन पहली खेल हवय, जेला खो खेलत हे। तो एक खेल में सबसे पहले महिला मन ला खिलाया जाथे, एकर बाद पुरुष वर्ग और युवा वर्ग में कबड्डी के खेल करे जाही। तो सबसे पहली तो खो करवाए जाथे। तो खो खेलत हे, जेमा पूरा गांव भर के आदमी सहयोग देथे, पूरा जतना ग्रामीण के आदमी हे, लइका, सियान, दादा, भैया, बुढ़वा, जवान, सब्बो संगवारी मन ह। देख सकत हो आप मन ह कि कैसे प्रकार से एकदम बैठ के एकदम जबरदस्त त्योहार के और खेल के और हमर छत्तीसगढ़ के ओलंपिक जेन खेल हे, तेकर आनंद उठाते हुए पूरा दर्शकगण मन ह। तो संगवारी हो, बने रहू आपो मन ह वीडियो में लास्ट तक के, और वीडियो अच्छा लगही तो चैनल ला हमर सब्सक्राइब करहू, वीडियो ला लाइक करहू और प्यारा से कमेंट जय जोहार, जय छत्तीसगढ़ जरूर डालहू संगवारी हो। ये खेल चलते तो रहिस हवय, लेकिन पता नहीं मौसम ज़्यादा ही गड़बड़ात हे संगवारी हो, और मौसम के गड़बड़ी के वजह से ए डहान थोड़ा सा खेल ला जल्दी जल्दी करे के कोशिश करे जात हवय। तो ए डहान रस्सी होवत हवय, जेला आप मन देखत हो। हो, आगे। ताली, ताली, एक, ताली, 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 ताली। इही मन वइसना दू बार हो गए मला। ठीक है, ये मला दू बार जीतत हो गए कभी। तो फिर अचानक से संगवारी हो, ए डहान पानी चालू हो गए, जेमा देख सकत हो हमर गांव के मंदिर प्रांगण में जेन हृदय स्थल हे, वहाँ पर सब्बो संगवारी, बूढ़ा जवान, लइका जवान संगवारी मन ह सकलाए हवय। पानी उसने रोमांचक जबरदस्त गिरत हवय, लइका पिचका मन भागत रहे भैया एती तेती ददा हो। और वीडियो में देखत रहो कैसे टाइप से पानी गिरत हे, दरदर दरदर पानी गिरत हे, एकदम तगड़ा टाइप के। तभो ले हमर गांव के आदमी जेन उम्मीद लेके आए रहिसे कि गांव में ऐसे टाइप से खेल करबो ऐसे करके, तो फिर बिल्कुल ओमन ह लगे हुए हे, सहयोग देत हे। खेल जरूर होना चाहिए और खेलबो ऐसे करके त्योहार के, और हमर छत्तीसगढ़ ओलंपिक जेन त्योहार मनात हन, तेन ला सहयोग देबर पूरा हमर गांव के जम्मो मनखे हे, संगवारी हे, तेन मन आए हवय। और वीडियो में बने रहो संगवारी हो। है कि नहीं? आज के ये छत्तीसगढ़ी ओलंपिक प्रतियोगिता ला जो है आज बर विराम दे जात हे और काली पुनः शाम के 4 बजे सब ला है ना काम उम निपटा करके ये खेल में जो है विजेता घोषित होही, वो जोन स्तर में जाही और जोन स्तर में जो है सबो प्रतियोगिता में जीतइया मन ला इनाम प्रदत्त किया जाही शासन के द्वारा। जोन स्तर से आगे जाही तो ब्लॉक स्तर में जाही, ब्लॉक स्तर में एक एक खेल में जो है 2-2 हजार के इनाम शासन के द्वारा रखे गए हैं और जिन ब्लॉक स्तर में जीतही ओला जिला स्तर में लेके जाए जाही और एक एक खेल में 3-3 हजार के प्रथम पुरस्कार शासन के द्वारा रखे गए हैं। ओकर बाद जेन राज्य में जाही, तेला 5-5 हजार के पुरस्कार शासन के द्वारा रखे गए हैं। और साथे साथ राजीव युवा क्लब तो संगवारी हो, देख सकत हो, जेन ओलंपिक खेल मतलब हमर गांव स्तर में कराना चाहत रहेन, वो तो फिलहाल बारिश और पानी गिरत तेखर वजह से मतलब आज नहीं हो पाए, काबर कि देख सकत हो पूरा चिरोबोर हो चुके हे, है ना। तो आज नहीं करके गांव के महोदय कुछ बड़े अध्यक्ष मन बोलत हे, सियान मन ह कि आज नहीं करन, कल करबो, ऐसे करके बोलत हे। तो हो सकथे मैं आप